पहर पर बाबा के करबा जन बाजै के करा के होई तै बियाह गे माई। मुनिया पहर पर बाबा के करबा जन बाजै के करा के होई तै बियाह गे माई। मुनिया पहर पर बेटी तोरे बाजन बाजौ तोहरा के होई तौ बियाह गे माई। मुनिया पहर पर बेटी बाजन बाजै तोहरा के होई तौ बियाह गे माई। छुअरबा में सोनारा हो भैया एके पीजरवा दहो बनाई गे माई। घर पछुअरबा में सोनारा हो भैया एगो पीजरवा दहो बनाई गे माई। ओही पिजरबा में धिया के छपई हो साजन घर घूरी जाई गे माई। ओही पिजरबा में धिया के छपई हो सब बरियात घूरी जाई गे माई। सब बरियतिया बेटी घर घेरी लेतौ साजन बैठल दुआरी गे माई। सब बरियतिया बेटी घर घेरी लेतौ साजन बैठत दुआरी गे माई। सगरे नगरिया में नटुआ नचैतौ ले जैतौ पिजरा उठाई गे माई। सगरो नगरिया में बाजा बजैतौ ले जैतौ पिजरा उठाई गे माई। सगरो नगरिया में नटुआ नचैतौ ले जैतौ पिजरा उठाई गे माई। सगरो नगरिया में बाजा बजैतौ ले जैतौ पिजरा उठाई गे माई।